हेलो दोस्तों, कैसे हो आप सब? उम्मीद करती हूँ बहुत ही ज़्यादा अच्छे होंगे। तो मैं हूँ आपके मिस अंजलि बुंदेली, जिसकी आप वीडियोस देखते हो और बहुत सारा प्यार देते हो। तो गाइस, आप सोच रहे होंगे कि मैं स्टार्टिंग में कैसे, मैं स्टार्टिंग में इसलिए आ गई कि ये जो मैंने वीडियो बनाया था उसमें से कुछ जो शॉट थे वो मुझसे कट गए थे। मतलब देखो, मैं बुंदेली भी बोल रही हूँ और हिंदी बोल रही हूँ, तो कुछ शॉट थे वो मुझसे डिलीट हो गए थे। तो इसकी वजह से मैंने सोचा कि मैं आपको कहानी थोड़ी बहुत समझा दूँ, जितने जितने शॉट्स कट हो गए। तो कहानी में कुछ ऐसा था कि कहानी का नाम है खेती को बंटवारो। तो वो कहानी में ऐसा होतो तो कि मतलब जो घर में तीन बहुएं होत हैं, सो उनमें से जो बड़ी बहू रहत, बा दिल्ली से आत है, तीनों बहुएं दिल्ली से आती। तो वो दिल्ली से आती और अपनी सास लो जाती कि हमें बाई वो का कहने नाज आज दे दो, अब एके लाने हम दे दे, लेकिन बाई कहन लगत कि हमें पैसे तो चाहिए, तुम कमा के आई। सो भैया हरो तुम ही बताओ, जैसे कमा के तो आए, लेकिन अब दे दे तो मैं बिल्कुल आटे टाइम कहाँ से दे देवे। सो जे बात भई, ऊके वजह से सास तनक भड़क गई और फिर बहू ने की तनक तू तो मैं भई, और बहू फिर हमारे पास आ गई, हम मंझली हते थे। फिर ऊके बाद हल्की लो, फिर मंझली ने हमें जो जो बातें बताई, उनने कही कि हमें बंटवारा करवाने। सो देखो भैया अब का भओ, हल्की लो पहुँचने के बाद हम सास लो गए। अब सास लो जो जो भओ, तुम देखो। बाई, जो बताओ, तुम काय के लाने धरे, तो फिर की के लाने धर रही तुम? बेटा, अपने वो डोकरा मर जात करत करत, तुम पैसा देती नहीं है, दो पैसा ही देती लगत के। तो तुम्हें धर के का करने, हमारी लाने तो कमा री, हम उनकी लाने। चलो हाथ पाँव चलाई, चलो नहीं देने हमें, हमें पैसा दे सो तुम खाओ। हम खाएंगे, तुम खाओ। हम पूरा मंगा रहा तुमसे, 50 किलो दे दो। कौन ही आए, हमें दिल्ली के पैसा दे दो हमें। दिल्ली में कौन थे, बिलात मिला थे, जितना के बिले से भी उतना ही खाए छो गए थे। ऐसी तो ये तो लगत लग जात मुला की, सो हम काय में पहुंचाएगी, वही बेच के हम लगत में लगा दई। ये तो मैं खाए हैं, कहाँ से दई हम? ठीक है ना दो, तो फिर हमें अपनी अलग करने से। हाँ, वो अलग करियो तुम अपनी किसानी, वो लगत लगाइयो, जब पाया पूरा के हाँ, जा लग गई, लग गई। ये ठीक है ना दो, अभी हम बता रहा मंझली तुम्हारी बहू से और हल्की से कि बाई नाज नहीं दे रही हमें बिल्कुल खावे के लाने। तो हमें लगत दे दो, दिल्ली के पैसा दे दो, सो हम तुम्हें ना देंगे। सो तुम धो डाल। सो तुम्हारी लग रहा बाई की तो नक नक दे दी, जो बता हम कछु तो लगत तो देनी आओ के हो जा है। तो बाल बच्चा तो देनी है तो हाँ, बाल बच्चा ना देनी आओ, सो तुम्हें तो सो लगे कि डोका डोका जब मैं जात करता हम दई ओने। ठीक है, हम मंझली से कह रहा, मंझली से कह दे जो समझा हाँ, लोई से कह दो। हाँ? जा कह रहा बाई, ये तो बता नहीं दे रही अपने लाने, कह रही हमें इंडिया ने, तुम दिल्ली से जान ले आई, वो दो पहला हमें। दिल्ली से का ले आया? दिल्ली से पैसा ले आया, सो का पैसा चाहने का? उन्हें बताई नहीं ना, हमने कही नाज दे, तो हम धोके डाल दे, फिर साल लगो जात, का खाबी फिर अपन? उन्हें नाज में तो पूरे जनन की, तीनों जनन की है। तो तीन ही जन के लाने तो मांगो, तो सब कही थी कि हमें ही दे, तुम तो दिल्ली कमावे गई थी, हमें दो पहला। रुक जाओ, हम चल रहे हैं। चलिए तो ना, तू हल्की है, कह दे सुबह कहाँ गई? हमारे चले गए, फिर बाई ने झाड़ू लगाई दी, सोचे कितना कचरा लगो। चलिए अंजलि तो ना पता। उठिए तो ना। हाँ दीदी, का है? चलो बाई लो तना, चलो। तो बाई ये से जानी समझ आए। बाई ये से गल्ला नहीं दे रही, अगर ना दा तो अपन बंटवा नहीं दी जमीन पे। हमें तो बंटवाई लेने का, का है? काय बाई, हाँ। नाज कोई नहीं दे रही। अब हमें ही दे ना बेटा, हमार डोकरा मरो जात, हम करत करत मरी जाए। तो मैं सो नाने छुट्टी वाला अपने बाहर कमा। सब तुम अपने मन से खुद ही बताओ, अब जैसे अब आई तो हम तो बताई तो तुम तो कछु तो देव के हाव बाई लगा दे। आई तन धन दे दो हम और ना, तुम्हें का आ जा तू डोकरा सो कह दई सो ले लाई जो बाई, जितो जितो दे दो। तन बे कह के हमें लगा चाने सो हम का करगी? अरे बाई, चला तना दे दो, 10 किलो तो तन तन दे दे भी सो आ जा तू डोकरा, मैं धरो है सो उठा दे सो ले लाई जो। अगर देखो बाई, तुम्हें देन हो तो नहीं तो हमें अब हमारे लिए तो नहीं है बेटा। नहीं देने। हमारे लिए नहीं है। हाँ, हमारे को बंटवारा कर दो, ये नहीं है हमारे लोग, हम तो कही जा ढाई जी में से नोने अपना बंटवारा कर लो, अब बे वो लगा लगाओ। हम तो पराए हुए, हमें तो कछु इनसे होवे ही ना। हाँ, हाँ। तो जाओ तुम अपने जैसा करनी हो तो कर दो। चलो, सो हम अपने उन्हें बुलाया, भाई साहब बुला लो, तुम बुला लो। चलो, बुला लो। बता रहा सो बाई है, बिल्कुल कहाँ धन्य पूरे नाज लेके। हमें तो चलो, मैं ले जाना होगा। ऊपर ले जाना। बाल बच्चे ना खवाओ तो बेटी, खवाओ तुम नाज पूरा। बाई है जाना, कहाँ बड़ा पे ले जाना पूरा। गोरी मुइया, गोरे गोरे गाल छबीली। अरे सो लगा ते हम कहे भी। का हुआ? ये बाई ये से नाज नहीं दे रही है खावे खिलाने। का बिल्कुल ही नहीं आता? तो भाग जा। उठो तुम ना, हाँ। बिल्कुल ही नहीं आता। कहाँ है बे बाहर से आए? कहाँ है तो बाई से मंगा के दे दो। 50 किलो धो के डाल देत है, सड़ लगो जात है। आओ, फिर पानी बासन लगे तो सूख नहीं पाने हैं। और का? तो तुम कहा तो बाई से। तो का बाई से तैने कही नहीं है का? बाई से कही है, बे के तुम बाहर से लिया, बाहर से का लिया अपन बांध के, चलो ना दे देवे। अरे तो बाई यहाँ कौन माए गटा पे ले जाना बांध के दे देवे। और से कही तो से कह रही है तुम बाहर। कछु नहीं है, तीन दो पाँच कर रही हो, बाई से कह दो बंटवा लो, तीनों भैया ना इकट्ठा करो तो बंटवा लो, अपनो अपनो करें। सचो बे है जो दे रहा है तो अबे 2 साल से जान लगे होते कमावे के लाने, बाकी नहीं तो ये फेर तो ठड़ुआ बने, फ्री में खा रहे। हम हमारे काहे काहे के सचो। अब तुम छोड़ दो भाई, हाँ जी, बोकरा बोकरियाँ बांध ना, चलो छोड़वाओ ना। अरे यार। तो ना, हाँ, चलो बंटवाओ जमीन। बड़े दाऊ है सो कछु करत नहीं है, आड़ी सींक पे नहीं मूत रहे बिल्कुल के, मैं ही मर जाऊं कर करके, मोए बस को नहीं है, मो भी कह देने के अपनो अपना देखो, अपनी अपने ढोर बच्चे को देखो। तुमने सही कही, ठीक है, और हमसे तो काम के लाने कहना लइयो, कह के बे बिछिया ना तो कछु काम किए ना कछु, कह के अगर बंटवारा हो जाए तो हम कर लें, नहीं तो भाड़ में जाए, मूत में जावे, हम तो कछु ना कर है। और हमारी बात सुनो। बंटवारा हो कैसे जाए? बड़े दाऊ है सो बे अपने में मंगन रात, उन्हें उ हलको ऐसे उ हलको जा हुआ का ज्ञान है, हैं? बड़े दाऊ पे मैंने 17 बे कह दई कि बड़े दाऊ देख भैया, अपनो घर द्वार अलग अलग कर ले, हम मरे जाते तो कर करके खेती बाड़ी और दिल्ली देखिए जे उते से आ जाइए जो भैंसियां रखी रहती, जे छेइयां रखी रहती पवार में यहाँ। तुम पहले हमारी बात सुनो। अबे हम बाई लोग आए थे, सो बाई ने एक एक में हम कहत के फूटी कौड़ी नहीं दई जा, ना खावे यहाँ घर में कछु है, ना कछु। सो बंटवारा करने हो, सो फिर तुम ढंग से कर लो। और हल्की भज्जा से कह दो, सो ऊ करे ले। उको तो कछु अतो पतो नहीं रहता। कैसो कहते हैं आज? आज तीनों बैठे थे इकट्ठे, बड़े दाऊ हम बुलाई तो हल्के हम बुलाई। सो बैठ के आज अच्छे से बतका हो जाए और बंटवारा हो ही जाए। मैं भी मरो जाती किल किल, मोए बस को नहीं है। है कि 50 नंग है भैंसियाँ, 50 नंग है पानी पेवे हो छेइयाँ ना। सो आज शाम के बंटवारा के लाने बात कर लो सब जने बैठ के, सो सुबह चार आदमी जोड़ लो, सो बंटवारा हो। जो तो तुम सही कह रहे, ठीक है। और हल्के भज्जा से कह दो, दीदी तो गई है, सो भाई साहब बुलाए ला रही। अब चलते पहले बंटवारी हो जाए, जो पानी आनी हो रही, मैं जा बाद में देखे या बाद में पेवे हो पानी। ये जाने कहाँ चले गए? काई तुम्हें मोबाइल चलात रहने, तुम्हें कछु दिखात के ही दिखात। वो तो दीदी होती सब जने बंटवारा करवा रहे होते, चलो। अरे यार, तना सो रह गो यार, हम नहीं जाने कछु नहीं दा, बाई ने तो सो नांग नहीं दा, वो ऐसो भगा दा, चलो। बाई कछु ना जान देती नहीं है, का खाने, बताओ। चलो, हम तो खा ले बंटवारा करो। तुम्हें जो मोबाइल मार फेंक देने हमें चूल्हे में। चलो। अरे यार, तना सो रह गो। अरे तुम उठ रहे कि नहीं उठ रहे? चलो बाई, नहीं उठ रहे। बंटवारा करो सबके संग। नहीं उठ रहे। रह के नहीं चल रहे। हाँ, नहीं जा रहे हम। ई बाप बताइए जाने कहाँ से ई हल्के से बांधा। चलो उठो। अरे यार, ऑनर स्कोर कम हो रहे। चल। आज अंजलि, बाई यहाँ बता। हाँ भाई, पाँव पर रहे। आओ, कुर्सी जाओ बेटा। नान का नहीं देते बंगना? हमें ही देनी। है तो मेरे का पे ले जाने का? हमें बंगे चढ़ा के ले कन्हा सब मोई के करने दसा का। दसा का है करने? हाँ। तो नान दे दे मताई। नहीं है नान, हमने लगन लगाई, उडो का उखड़त मारा। भाई तो देख के बड़े भाई, हाँ। हैं, लड़ाओ, लड़ाओ, बताओ तो बिल्कुल। भाई सुन तो ते। हाँ। भाई, हाँ। अपने बेटा ने भूखो मारो चाहत। हाँ, मैं नहीं मारे था। देख तो भाई। मैं कहत के सब बंटवा लो, उधर वो आओ जा, तू हल्को है, उकी तो दया नहीं आ रही, जगह चलो, वो ये दे दो। भाई देख तो तू की दया नहीं आई, इतना सोए लायक है। हाँ, दया नहीं आवता, काऊ की नहीं। जब हमें कोऊ नहीं है, सो हम की की दिया लगी? तो मैं गटे ले जाने का तुम्हें? हाँ, नहीं ले जाने, जो लोग हमारे हाथ पाँव चला, सब करने, वो खाने से फिर आते, हम ओपनाए से, उन लतन से, सब यहाँ से, अरे मताई। को गायब नहीं है, हम की हाँ, सो ले आ रहे, जूता चप्पल सब आई जाती, काय घबरानी जाती? आ जाए, आई जाती, जब अब आई जाती, जब खाए बैठ गए। बे तो पैर नहीं जब से ज्यादा धार है, हमें बेनी पैरी हैं, जे फिर आई देखो तो कैसे उन्ना पैर पड़ो तो सब पूरा तुम एक काम करो, ए, सुनो, बहस ना करो। भाई रुक जाओ, बहस ना करो, तुम रस्सी ले आओ, सुबह बंटवारा, तीन बंटवारा हुई है, सुनो तुम। अब हद सुनो, तीन बंटवारा हुई, चार नहीं होने। चार नहीं है भाई। तीन होए। एक ही सा हम भाई, उसी बांध ले भी, एक एक महीना खवा भी। हमें नहीं खाने, खावला नहीं। तुम एक महीना लो, हमारे लो क्या? खावला नहीं खाने, हमें जो ले ठीक है, सोया सो कर लो। चाय कर लो, चाय कर लो। चाय कर लो। चार नहीं करने, तीन करने भाई। चार नहीं करने। सब जने खवा ले, एक एक महीना करवा ले सब। गोगा नहीं खाने। बड़े दाऊ तीन होने। गोगा नहीं खवाउने, ना खावला खाने। एक महीना तुम्हारे है, एक महीना हमारे, एक महीना घर के लोग। खावला नहीं। तीनों भज्जा खवा ले। हमें तो अपनो अलग मैं का खवा हम, मैं कौन सा कछु कर पाऊँ? या हम कर भी अपनो हिस्सा। भाई के ना तीन टुकड़ा कर दो, हैं? और दद्दा के। चाहे तुम कछु करो, चाहे सुखे दो, चाहे कछु कर लो। अच्छा। और बाकी जो जगह है, बस तीन हिस्सा कर लो। अरे बाई दद्दा है जिंदा। ये कावर है, बाई दद्दा है जिंदा बने, ये तीन टुकड़ा हुए तो। हैं? मैं जो तो कह रहा हूँ, सो चाहे सुखे दो, चाहे कछु कर लो, चाहे गाड़ दो। चलो ठीक है। ये ससुरा कभऊँ नहीं आने ज्ञान के, कभऊँ ज्ञान है, उल्टा ही बते है जो। तीन हिस्सा होने, ठीक है? बस। ते एक काम कर, रस्सी उठा लिया जा। वही बात। बड़े दाऊ, मैं बड़ी पटिया ले, मैं बता दी। हाँ, तो भैया, जो जी के हिस्सा में पड़े, सो लइयो। चलो पूछ ले सब। आप ही बंटवारा पर लड़ाई करन लगी, जो मिले सो ले लइयो। नहीं, सो मोए कहाँ बुला के लाए? अरे, मौसियत ते तो है सबसे बड़ो, हमारो बाप आते तो। ते ज्यादा होशियार बनो। हाँ, मैं बड़ो नहीं रहते तो, हैं? सबे कह रहे हो, मैं तोसे बड़ो हूँ। हाँ, ते मोसे बड़ो है। ई की सुन लो सब, ई की सुन लो। जो कह दे तू पंचा। हल्के हल्के कहीं जाओ कहीं। बहू देख के तो समझो। मैं तो कछु बोलो ना करिए, ठीक है? काहे ना बोलो करिए? अरे बड़ी है सो बड़न खाई। लग गए तई दो, इन्हें नहीं अपने मन से, बहू तई लगी मोचा। हमने लात दई तो पड़ लियो बीच से। देखो, तो सारे में तो देवता। शर्म नहीं आ रही भज्जन के सामने ऐसे बोलत में? सुबह कैसे बोल रही? इज्जत रखी मोरी कछु। आहा, भाई साहब, तुम्हारी बहुत इज्जत है, शांत बैठो बाप। जमीन को होने नहीं। भगवान से भगवान। हाँ, हाँ, पति देव, जा, जा अपने पति कर ले। इनको भाई करवा चौथ हो जात रे, ताई। तो दोस्तों, तुम लोगों ने देखो ही जे के इतने तक लड़ाई करत, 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 करत वो बंटवारे तक पहुंच गई। और इतने से हम तीनों जने, मतलब हम और अपने अपने आदमी ने बुला के और सब बातें बता के अब हम और इतने से बंटवारा करिए चले गए। सो बंटवारा करवे गए तो, लेकिन बंटवारा करत समय का भओ जो तुम आगे देखो। बड़े दाऊ जो है, हाँ। देखिए, तेने गाँव के कौन चार पंच नहीं बुलाए, कम से कम चार पंच बुला लेते, तब अच्छे से बंटवा देते। अरे पगला, चार पंच बुला के करने का है रे अपन, हाँ? अपने दद्दा का तो पतो है, 50 गाँव में जानत आदमी, वो जात है रे, सब तरह की पंचायतें निपटाऊ तो बंटवारा करवाऊ। अपन हाँ नहीं करवाने कछु जो, अपन खुद करो ना बंटवारा। बंट जाए अच्छे हिसाब से। अरे अच्छे तरह से बंट जाए रे, सुन लो, बड़े की करियो इज्जत। सुन लई, हम जैसो कहने वो सो करियो। नहीं बोला ना, कोऊ खा नहीं, ठीक है? अपन वो कर लो बंटवारा तीनों भैया, ठीक है? और बड़े दाऊ अच्छे से बंट जाए, देख कछु चक चक ना हो, और जगह बिल्कुल इतनी इतनी चाने, बिल्कुल कहूँ ना तो ज्यादा न हो जाए। हमारी सुनो, हम बताएं, तुम्हारे लो ज्यादा पहुँच जाए और चाहे छोटे लो पहुँच जाए ज्यादा, ठीक है? तो हमें टेंशन नहीं है। हाँ, ये तो हमारे का हो जाए। सब जने। उठा, अबे तई से नापो। हाँ, चलो। बात तो सुन पहले मोरी। हाँ। मुँह में तो बंटोरिया से तो हो। हाँ। मैं करूँगा, तो वो मुझे गाल वालू मुँह को दे देंगे। तो ये दे देवी, ठीक है? बस। ये तो कैसे दे दे जी? देखो, बेवा में लगा तो उगे दे दे। हमारी बात सुन लो, हल्को है अपन से बहुत। हल्को है, सो का हो गई? बंटवारा बराबर में हो जीती। अरे, ते मुँह ना चला फालतू को, ठीक है? बड़े दाऊ, जाओ तुम वहाँ। तो पकड़ो ना, हाँ। फालतू मुँह ना चला। लो, भज्जा पकड़ो, ये छोड़। हाँ, भौजी। भौजी भी तो है ना, भज्जा समझाओ थे नहीं है। बत का लग जा तू जान देखे करबे। अरे, उन्हें तो बस है, कर लेना यहाँ सो। इते हाँ लगा। ना, हाँ से करो। ते बीच में पकड़ ले मुखिया, देखत ना रहा, बीच में पकड़। पकड़ हल्के भज्जा। ना लिया, भौजी ना लिया। अरे सुन तो, ए विजय। वही सुन ले, पूरा बता एक एक के। सुन तो, अब अरे कोई सी भई रखी ना ले आते हैं। अब तो खुद के हिस्से में है ना। अरे तो हाँ नहीं मिलने, बात छोटे है, मिल जाए बरांडे दम खा। कैसे मिल जाए छोटे हैं? ना आया, ना आया। रुको भाई साहब, वो हमारी है। तेरा मुँह चला पटर पटर। अरे यहाँ बेटा, तुम्हें उतना तो नहीं करना। ना, बड़े दाऊ को उस सड़क में चे। अरे वहाँ नहीं करना। अरे तुम लड़ाई क्या मचा रहे हैं? जो दो हल्के इतनी तेज। अरे यहाँ पे जाओ, उधर से करना यार। वहाँ पे कर। तुम्हें कहाँ तक जो है बराबर ही था होने। सब तैयार है। कहाँ होगा? का मोए ये तो जमीन को देने मोए का। कट जाओ, मैं कच्चे घर में रहा, तो मैं घर बनवा रहा हूँ, मैं काम नहीं करे। अरे तो कौन मारेगा टापे ले जा रहा तुम्हें? हैं? वो ये तो रस्सी लेके आ गया। रस्सी तो बाई से कही थी कि 50 किलो नाम दे दे। कहाँ बाई? हाँ। बाई ये कर रही, मेरे नाम है जमीन। तो नाम है तो हमारे नाम है ना, जब तुम्हें मार जाने सो। मैं जाने। अबे कहाँ बंटवारा कर रहे थे? नहीं तो कहते बाई से तो दे दे 50 किलो। हाँ। भाई कहाँ है? हाँ। इन अपने है तो न बनते, न बनते। भाई, भाई, कहाँ मारना? पानी करो, कछु नहीं करो। आओ। हमें तो मारने हैं। आओ, का कहने? मारने हैं। दादा देख तो मान जा। मैं खेत में गया। अरे, सुन तो, हमारी बात सुन ले दादा। भाई से, भीतर, भीतर लगा ले, दो। अरे, देख, देख, दादा मान जा। खा लेगा। मैं जो आकात कि बाई से ई बहू ने कही थी कि 50 किलो गल्ला दे दे, तो डोकइया कहती मोर है ही नहीं है। अब जब कहते नहीं है तो कहाँ से दे दे? तो कह देता हम दिल्ली में सबरे कबला दे रहे हैं। दिल्ली में रहे तो कहाँ में दे? कही थी दादा। बाई ने कहा कि बाई किया क्या जाना? तो बाई की नोई तो बाई क्या था, मैं बिलो खेत में जाऊँ, खुरपी ले, लठिया ले, रात दिन बिलो मैं। अरे सो, को कर है, को कर है? को कर है? जो हमें खाए हैं ये, सो हम तो कराई थे। अरे दद्दा, हम वहाँ आ गए। नहीं, कै दिना कर ले हो तुम? हाँ। हैं, मरघटा कूका देबे लगे, कै दिना कर हो तुम? वो कहती है अभी। हैं? वो काय का कब गोंद जा रही? अरे, हैं? तो तीन लेकर बाहर कब लोग हैं जो कब लोग हैं, बताओ? कब लोग हैं? भाई के पीछे कर, बड़े मारे, बड़े कमाई नहीं करने का। कमाई दद्दा होते, हाँ। ठेकेदार ने पैसा नहीं दे है। हाँ। पैसा नहीं दे। हाँ। रात के मुर्गा बनाओ, गोश्त बनाओ, वो पूछते ही नहीं है। सो नहीं। बिल्कुल नहीं। अबे देख, इतने छोड़ नहीं दे, ते बाकी तो चलो गो तो जब। हाँ, छोड़ दे तो। अब तो हम पूछत नहीं है, सो का कर ले? हमारी जमीन बांट दे ना। चलो तुम, चलो कुआ पे चलो, कुआ पे चलो तुम। अरे कैसे नहीं बांट पाऊंगा? तेने बेटा, हैं? जोरा लिया तो जोरा उठा ले। वो तो ऐसे नपने में होते ऐसे। जोरा उठा लेता, बहस कर रही 1 घंटा से। कितने बजे चढ़ाए? आओ, मैं तो चढ़ाई है। आओ। दद्दा देख। हाँ। पकड़ दद्दा है एक को। आओ। हम कल बंटवा ले तो इससे गलत पटा गई। देखो तो मैं जमीन बांटने। हाँ। तीन हो तुम। हाँ। तो तीनों ने हिस्सा, एक चौथा हिस्सा मोर लगने। चौथा? देखिए, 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 ये डोकरा की, देखिए। अब देखिए, फेर बड़े दाऊ, उताई से धरो में। अरे, ऐसे में नहीं बांटने, ऐसे में बांटो, ऐसे में जरा ठाड़े में बांट लो, ठाड़े में बांट लो, हाँ, बेटा। बड़े दाऊ, पानी है, सो ढड़कत ना है बटने। अब कर लगाओ, दद्दा, ऐसे हो तुम। ऐसे आओ, दद्दा, तुम उधर जाओ। जाओ तुम उधर। दादा, तीन हिस्सा होने। दे दद्दा, हमें चार करने हिस्सा। चार नहीं। चार करने। तीन होने। तीन होने बे। 300 को खवाए बंद खा। देखो, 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 देखो। हाँ। तो कहीं जा, कहीं खा लेते हैं। डोकरा जो पगली आ गया, डोकरा पगली आ गया। तो कहीं जा, कहीं खा लेते हैं। अच्छा, हमें तो हिस्सा चाहने। हिस्सा चाहने तो हम खवा तो लाए। जा तो नहीं, जा मूंग नहीं तो जा पानी भराओ। हाँ, तो जी के हिस्सा में आ जाए, वो भराए पानी। बट जानते सो हम काट लेबी, बट जानते सो हम काट लेबी। हमारी ऐसा। देखो, जो कह रहा हमारी है, जो कह रहा हमारी है। काटो तो मैं नहीं ट्रैक्टर चलवाऊं, मैं काटूं। बंटवारा में। ट्रैक्टर चलवा लो तो तोरी हो गई। और तेने कह रहा पज्जा दे जाती। शर्म नहीं आ रही भज्जा से शिकायत में? आओगे शर्म है, सच में देखो तो इतना भाव बेटा भाव दो। और इतना लड़ लो। कर रहा हो। अब इतना जो तो बट तो जान दो, बाद में ले ला जो भज्जा तुम, पहले दद्दा से तो हो जान दो। देखो तो ही कुत्ता, देखो तो ढाक ले, बतौनिया के ससुर खड़ो तो ढको है हम। देख, तदल सला ज्ञान दे, अपनी हाँ, समझ अपनी लोग आइया समझा ले। देख ले, कितना बड़ा डरो। अब डाल लाओ सो इते आ गई सो। अरे, और तुम पकड़ तो ते तना, ये तो जी लगी सल में लगा रहे हैं, नहीं है बिल्कुल नहीं। अरे रात में कर ले। तो दोस्तों, तुम औरन ने इतने तक देख लो, जेके लड़ाई करत, बंटवारा करत करत हमारे ससुर आ गए। ससुर जी आए सो आए, देखो भाई, ये कितो मारो ने कि मतलब तेरे लायक आए, तोरे जो फलाना ढिकाना, जो जो भी भा, ऊके बाद देखो भाई, ये भी तो अपनी, मतलब, सास और ससुर दो जने भग गए। अब भगवे के बाद का भओ, क्या हमारे पकड़ भी गए, का भाई, वो भी तुम्हारे देख लो। अरे मुँह कहाँ जा रहे, कहाँ जा रहे? मन नहीं है। कौन मन नहीं? हाँ, नहीं भाई, चल घरे, चल घरे, चल घरे भाई। अरे बटो जा। चलो घरे, चलो घरे, चलो घरे। ये संभाल। चलो घरे। चलो मोरे घर, चल। बताओ कि हराम का बताइए। चलो, चलो घरे चलो। कैसे आना का तू? कैसे बनाई तू? उल्टे हैं, उल्टे हैं तो? अब का? मैंने बाई से पहले कही थी तो 50 किलो दे दे, हाँ। लेकिन बाई का किल किल सवा कछु नहीं दिखा रहा हुआ। पहले कही थी मैंने के उल्टे हैं? मार जा ससुर, हाँ, पूरा खाए, मार जा। आओ। ये तो इसका। तो पहले जा तो रहा। तो भैया रो तो मन्ने देख ही ला हुज्जे कि हम बड़ी मुश्किल से उन्होंने ना मना के ले आए सास ससुरा कि चलो अब ना करें बंटवारो ना कछु हुज्जे, ठीक है, आ तो गए, लेकिन अब देखो तुम कि कितनी बहस हो रही। अब अगर तुम्हें दूसरे भाग में देखने हो तो तुम फॉलो कर लो, सॉरी, सॉरी, सब्सक्राइब कर लो, फॉलो नहीं करनी हो, सब्सक्राइब करनी है, यूट्यूब चैनल आ जाओ तो जाके यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो। और अगर वीडियो अच्छी लगी हो तुम्हारा ना, सो जतनक शेयर कर दो आगे तक, सब जने देख लें। सो कैसी लगी तुम्हारा वीडियो हमें कमेंट करके जरूर बताइयो। और भैया हमारा टाइटल नहीं बची है, तो तुम अच्छे अच्छे टाइटल हमें इतना कमेंट कर दो कि की के ऊपर बनाया, काय को सीजन चल रहा, हमारी समझ में तो कछु नहीं आ रहा। तो वीडियो की की अच्छी लगी कमेंट में जरूर बताइयो और लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो, ठीक है। और दूसरो भाग देखने हो सो दूसरे भाग के लाने कमेंट कर दियो कि कोई दूसरो भाग बनाओ सो हम बता दें। बाय। तो मैं आप सबसे अलविदा देती हूँ, आपकी प्यारी मैं संजली बुंदेली। जय बुंदेलखंड, जय भारत माँ।